नायाब सरकश साईं सरकश सिंधी जी न्याणी आहे। उहा निकाह पढ़ंदी मुर्शिद लतीफ़ साईं जे गीतनि जे ऐं बैतनि जे गुंजार में। ऐं इहो निकाह पहिरियों हूंदो जेको शरीयत लतीफ़ी जे बुनियाद ते हूंदो ऐं सिंधी ॿोली में हूंदो ऐं सिंध जे सूरमन ऐं सिंधी न्याणियूं जेके आज़ादी लाइ विढ़ंदियूं रहियूं आहिनि उन्हनि जे नालनि सां उन्हनि जे दुआनि सां ही निकाह पढ़ियो वेंदो। ऐं साईं सरकश सिंधी जे न्याणी नायाब सरकश खे गुज़ारिश कंदुसि असांजे नौजवान नज़ीर अहमद मुंहिंजो भाइटियो ऐं मुंहिंजी न्याणी सिंधिया उन निकाह पढ़ंदो ऐं तव्हां दुआ घुरंदो। सभ खां पहिरें विचाई जे बैतनि सां निकाह पढ़ियो वेंदो। जी बिस्मिल्लाह। चालू कर तुंहिंजो नाम बाज बियो लाई मांगा रिए थंभे रिए थूणे तूं छपर तूं छा कुजाड़ो काम तोखे मालूम सबकी। घोट जो नालो नज़ीर अहमद खोसो, पुट खैर मोहम्मद खोसो, शरीयत लतीफ़ी मूजिब सिंधिया दी सोजरो सिंधी कबूल आहे। नज़ीर अहमद खोसो, पुट खैर मोहम्मद खोसो, शरीयत लतीफ़ी मूजिब सिंधिया दी सोजरो सिंधी कबूल आहे। नज़ीर अहमद खोसो, पुट खैर मोहम्मद खोसो, शरीयत लतीफ़ी मूजिब कुंवार सिंधिया जी सोजरो सिंधी कबूल आहे। ऐं हाणे टे शाहिद आहिनि उन्हनि भाइरनि खे गुज़ारिश कंदसि त उहे कुंवार खां शादी वठी अचनि। कुर्बान खोसो, गुलखान खोसो, वज़ीर खोसो। बिल्कुल कबूल कयो छोकिरी सिंधिया ऐं नज़ीर वरद खैर मोहम्मद कबूल कयो। सिंधिया जी सोजरो पुट नज़ीर अहमद खोसो, पुट खैर मोहम्मद खोसो खे कबूल कयो। असां हिन जोड़े जे लाइ मुर्शिद लतीफ़ जे बैतनि खे पढ़ी ऐं पोइ हिन जी ज़िंदगी ऐं सिंध जे आसिफ़े जे लाइ दुआऊं घुरंदासीं। अवल आख़िर आओ हलण मुंहिंजो हो तॾे, अवल आख़िर आओ हलण मुंहिंजो हो तॾे, पोरियो संदो पोरिह ते वाली की मविजाए। सौदो सोको थोरो लाइ जीअं जीअरे जत ॾिसी मरां। कन सिबंदे सरतिन मिठो ॾिनियो मुंहुं, कन सिबंदे सरतिन मिठो ॾिनियो मुंहुं। चूड़ा चाढ़ियाऊं चाह मां लाऊं लही तूं। तिन भागनि सॼी भूं आऊं कीअं विसारियां सुमरा। मूं मारूअ सॼी लदियूं लोईअ में लाऊं, मूं मारूअ सॼी लदियूं लोईअ में लाऊं। सोन बराबरि सगड़ा मूंखे ॿाहुनि ॿधाऊं। उमिरि जो आऊं पट कीअं पहिरियां सुमरा। भले ॼाई मारुई लथो दलील दाइन, लाथाऊं लतीफ़ चए थोरा थर ॼाइन। मूंखे तिन माइन सतुर अहिड़ो सेखारियो। हेठि जर मथे मञुर, हेठि जर मथे मञुर, पासे में वण राव अची वञे विच में तमाचे जी साए। लॻे उतर वाव इंझर हिंदोरो थिए। ऐं सिंध धणी सिंध जे महान सूरमन शहीदन मोहिन जे दड़े जे धरती माता, माता विदाता राजा ॾाहिर जेसीना दो सुमरो बाबुल बाई नंगर सुमरो जाम निजामुद्दीन दूल्हा दरिया खान मखदूम बिलावल हैदर शाह सनाई लतीफ़ साईं होशू हेमू साईं GM सैयद कामरेड हैदर बख्श जतोई
शहीद बशीर खान कुरैशी समेत समूरनि सिंध जे शहीदनि ऐं समूरनि सूरमिन सुहिणी ससुई मारवी नूरी जाम तमाची जे सचाइनि मोहबतनि अज़मतुनि सिंध धणी जे सिंध परस्ती इंसान परस्ती ऐं धरती धणी जे सज वफ़ाउनि ऐं संदनि दर्दनि ॾुखनि ॾाकड़नि ऐं हिमतुनि जे सदके हिन नए जोड़े घोट नज़ीर अहमद खोसे पुट ख़ैर मोहम्मद खोसे ऐं कुंवार सिंधिया जी सोजरे सिंधी खे पंहिंजी नई ज़िंदगी में सफलता ॾींदे ऐं उन्हनि खे सचाईअ सां पैरवी करण जी सघ ॾींदे सिंध जे आजपे वारी अज़मत जे सदके हिननि खे अमन इंसानियत धरती जे जाखोड़ जो तरफ़दार रखजां ऐं सिंध धणी तोखे हिननि जी पारत आहे जीअं सिंध देश। नारे लती नारे लती नारे लती नारे से